कावड़ अञा तुंहिंजे चेहरे ते बीठी आजा। छो न कावड़ कयां? मां भी इंसान आहियां। सॼो ॾींहुं रोजी कयां ऐं घर अचां त वरी तूं बेच तो करी। प्यार जा ॿ बोल तोखां विसरी विया आहिनि। रहंदो ॿियनि जे साम्हूं जलील तो करी। आचली मां तुंहिंजो मुड़ुसां जेकॾहिं तोखे मूं ॿ लफ़्ज़ चया छा थी पियो? ठीकु आहे, अॻिते मां तोखे हिकिड़ो लफ़्ज़ बि कोन चवंदुसि। हलिया हलिया गॾिजी मूंसां रोटी खा। मूं चयोमांइ न मूंखे बुख न आहे, मूंखे न आहे खाइणी। एॾी नाराज़गी साहब पंहिंजे मुड़ुस सां कसब सां हलकूड़ा हाय तुझी ने मुर्कत मारे विधो मंगले खे। हमेशा मुझे साम्हूं ये खिलंदी कर। तुझे चेहरे ते मुर्कत ॾाढी भली थी लॻे आजली। किथे मुरादी थे या ॾिसे न कान थी करे न तमासो। अगर हाणे त भला नाराज़गी कान्हे न? हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी यादि रख, जेकॾहिं अॼु खां पोइ तो अकेले सिर को तोखे अहिड़ी भयानक सजा ॾींदुसि जंहिंजो तो तसवुर बि न कयो हूंदो। मुंहिंजी दिलि में जुड़ियल प्रेम ठाहे मिटीअ जो ढेर न कयो। मुंहिंजे वजूद जे नस नस में कूंजल समाइजी चुकी आहे। वो मुझे रूह में एतिरो रलिजी चुकी है थी सके तो मां कूंचल बिना रही न सका। जो नथो समझे मुखे केर, जो नथो समझे। अरे केड़ी आई पलक आया हिडाच छाजला बेन जे पेड़े में लूस पाइप कंदी थी वती। मां ये गुजरम जाती किथे आकाश ही मां छा बुधी रही आहियां? मासूम ऐं नादान बणजी सवाल जवाब न दे। ॼण का तोखे का ख़बर ही ना आहे। इश्क जे औरांगे सफ़र ते हलण खां अॻु पंहिंजा कदम रोके छॾ। इश्क पाक पवित्र जे रस्ते ते हलण खां अवां मना कंदो? हाँ, तुंहिंजे जोबन खे बाहि में उछलण खां पहिरियां मुंहिंजी ॻाल्हियुनि जा दरिया पार करणा पवंदई। तुंहिंजी ॻाल्हियुनि जो आकाश हर दरिया पार करे वेंदो। तूं रुगो हुकुम कर। तुंहिंजे लाइ सिर्फ इहो हुकुम आहे त तूं कूंजल जी तरफ़ हरगिज न वेंदे। ॿीहर शिकायत जो मौको मूंखे न मिले। तुंहिंजो हुकुम सरखींदो। मां कुंजल सां कोन मिलंदुसि। ठीक है, तुझी जबान ते एतबार है। बिठो हली ये तो जेने पैसे ने मार खाई है भाई। अर्चरा छाते डंड कटा दई वीसी कुली दई जा। वीसी रखी कोन हुई बाकी खुली है खपनी पैसा। पैसा आया पर ओना मा जहर वतो तुम। जहर जहर छाला वरतो दई सितन कुतन लाए करनी पचो दानन। अरे तू वरी मुके कुत्तो न चई मा तो कुत्तो न चा। ये ना कुत्तो मु कुत्ते के कहवा तू चोरो चढ़ी ना
छोरा तू ये कोन मणंदे हां तू अरे ये कोन मणंदे दकनार से सकिनो है मां मरी नी यतीम थींदे भाज मार ते को यतीम थींदो आहे अरे थकला जी जो दौर थई इन दौर में थई तो वाकई दौर बदलजंदो तो वने ॾाॾे जे दौर में रेडियो कोन हो वरी बापू जे दौर में टीवी भी कोन हुई हां वाकई ये थींदो हुजे भाज मरण ते भा यतीम थींदो हुजे इन दौर में बाता जा बियो चयूं डामिया वाह जुगनू वाह अहिड़ो त आकाश रे जे मथां पतो उछलाए जो हुनजी ज़बान ई बंदि थी वई काडे से बासाई जो तख्त जुगनू सा दुश्मनी का मजाक आचा ए चुकनो तो साथ दिमाग है जे आकाश जे बासा जो कंत चुकाए पंहिंजे कदमनि में रखियो आहे हिते ॿिए कंहिंजी दाल थोरी करे हा अचे तो आकाश अरे ओ पेरन जा पासा ले तो हाँ ले तो भला अन्या ताईं नाराज किया था जो मुंह के खराब करे पोइ असां वटि आयो आहीं हाँ बाबा मोरा साहिल आकाश रेखे को ठलो भरो ठाहे ॾियो हाँ वे मां ठरो पीअण कोन आयो आहियां छो सरियो अथई कम त कोप कोन्हे बसि ईअं असां चाहियो त असां सां वेही दिलि विंदुराए तव्हां दिलि विंदर आहियो मां वञा थो ओ बासा हाणे कूचल जो पंहिंजी दिलि मां ख़्याल कढी छॾ बाबा कूचल सिर्फ़ झुकणो अची आहे गूंजल जो ख्याल पंहिंजे दिल ऐं दिमाग़ मां ड्राहे छॾ न त तोखे अहिड़ो ॾारींदुसि जो तुंहिंजे मथां मौत रक्स कंदे नज़र ईंदो समझी कहिड़ी बाह जो ममण मचियो ही केड़ो अंधेर नगरी जो कानून ठहियल आहे पंहिंजो हथरा तू कानून छकड़ियल जंहिंमें न दीन न दुनिया सिर्फ़ हवेली जी ॾाढाई जी पक्का ख़ातिर ऐं जेको इन्हनि ॻाल्हियुनि खे पसंदि न करे वो इन जागीर में बेदखल थी वने जी उन्हनि जे राज ऐं ठहियल जायल जे कानून के को टोड़े ही न सके छा थियो आहे पुट छोड़ू परेशान है का ॻाल्हि न आहे अम्मा बस तबियत थोड़ी नासाज़ आहे जीअं कसम खणी आयो आहीं तॾहिं खां परेशान आहियूं जेकॾहिं तोखे ॻाल्हि पसंदि आई त कसम न खणी आ जेकॾहिं मां कसम न खणां त मूंखे मूंखां छो लिकाए रहियो आहीं ॿुधाए मूंखे अम्मा का बि ॻाल्हि न आहे तूं परेशान न थींदी कर मारी बकरी दे तो मां वञा ही बकरी तोरे खे ॾींदुसि मोरिया कसम झुकनो
वांगुरु तोखे कुछ न कंदो त मुंहिंजी ॻाल्हि ते एतबार कर छो मालिक जो कसम कयो अथम पोइ हुन ॾींहुं छो पाण ग़लति इरादा मोॾां वधाए रहियो आहे? जी अम्मा हेॾिया आई री आई अम्मा। एडो हसीन वाह वाह जो मालिक जो करिश्मो आहे। मां हसीन आहियां चङो त ॿुधाई मूंखे त ख़बर पई न मां केॾो हसीन आहियां। वाकई हुस्न तुंहिंजे टोर खां टिमके पियो थो। सजादा किथां आयो आहीं? चाइना खां या जापान जो माल आहीं? हाँ न जापानी आहियां न चाइना जो माल आहियां मां ओरिजिनल पाकिस्तानी आहियां। अरे चरी मां त आशिक आशिक। कंहिंजो आशिक आहीं? वात बंद करे धप थी अचे कुआ खाई आयो आहीं छा? तुंहिंजा वॾनि त ॾाढा ख़ूबसूरत आहिनि ॼण कुता कतार में बीठा आहिनि। छा चई? कुझु न चयमि मेरे हिसाब बराबर कयमि। दादा छोरी कीअं थी लॻे? ॾाढी थी वणे। अदा देर न कर। अरे छोरा मेरा राजी त थे न। अदा सफा राजिया काथे राजी आ? रुको पे चर्चा करे। कोन थी करे चर्चा राजिया राजी। छा लाइ राजी आ? शादी लाइ। शादी लाइ? ही गुलाब जो गुल तू मुंहिंजे लाइ वठी आयो आहीं? तोखे कीअं ख़बर पई त मूंखे गुलाब जो गुल पसंद आहे? मूंखे ख़बर आहे त तू मुंहिंजी हर पसंद जी शइ जो ख्याल रखंदो आहीं। मना त तू मूंसां मोहबत कंदो आहीं। तू पंहिंजो अकुल किथे खपाए वई या मत खसजी वई थई जो पंहिंजा पैर पुठिते कया थई। सिर झुकाए वञी कदमनि में रखियो त वरी ॻाल्हियूं ॿुधीस। अहिड़ी कहिड़ी बाहि जो मम्मण मचियो आहे जंहिंजो अड़ा तुंहिंजे अंदर में सोलनि जी आऊं भड़की रहियो आहे। ज़ुबान खोल त ख़बर पवे न। मुंहिंजे अंदर जी बाहि खे न खोले त किथे सड़ी न पवी। मुंहिंजी ज़ाल तुंहिंजो छा बिगाड़ियो आहे जंहिंजे मथां तूं टांटो तपाए वेठी आहीं? बस बस छा ते एॾो ज़ाल जे अॻे ॾंद टेड़े पियो ॻाल्हाईं? ॾिठमि तुंहिंजी मर्दानगी जो पंहिंजो पैर जो जुतो खणी पंहिंजे मथे ते रखियो अथई। इहा छोरी नांगण अथई नांगण। इन नांगण जे मुंडीअ खे पैर जे हेठां रखंदे न त तुंहिंजे लाइ सही आहे। लत मुंडीअ मथां रखीस न त उन ॾींहुं डंगे मारींदी। नांगण खे जेतिरो बि खीर पियारींदे न त नांगण नांगण ई रहंदी। को बि फिक्र न कर थी। मूं हिन नांगण खे खीर पियाण दंग कयो। हाणे मां हिन नांगण जी अहिड़ी तरह मुंडीच थींदुसि साह खणंदी लाइ मूं अॻियां ख़ैरात घुरंदी। हा कुझु मुड़स थी चोरूअ जो गुलाम न थी।
हाजुल वरी छा थियो मेंगले वरी कुछ चयो थी छा त पोइ मुरादा पुछड़ी जा कम तरिस हाणे हाणे मेंगले सां जेड़ो बुधी आई आया ये त हिक ॿिए जा साचड़िया माचड़िया आहिनि पोइ छो पिया पाण में जुड़ो कनि मुरादी हाणे ॾियण वारो वर्ता कयो आहे मूंसां मेंगले खे चए थी त ज़ाल ते मोचड़ो खण ये सुबुह सां मूं ते मोचड़ो वसाए ऐं अॾाइण ख़ुशि थिए हाजुल आख़िर ॻाल्हि छा थी आहे मुआरो मुड़स मूंसां खिली ॻाल्हायो त इन ॾाइण ॾिसी वरितो उन तां मेंगले खे जलील करे मसरियो अथसि न पुछ एॾा मेंगले जा कन भरिया अथसि जो मेंगलो चए थो त हाजुल जी निड़ी ते लत रखां जीअं हाजुल साह खणण जी ख़ैरात मूंखां पिने हिन मोए शैतान जा त कम ई इहे रहनि असां मथां जुल्म कनि सल का ॿी टंग बि भॼेसि त असांजी बि जान छुटे तूं हिते अचण जी जुरत कीअं कई अम्मा कसारी चओ मोरे अम्मा तोरे वजूद मां मोरे वहसानियत जी बदबू थी नजर अचे एड़ो नाफरमान बेटो कले जानी के मां चए इहो मूंखे हरगिज़ पसंद ना है मञा थो इंसान गलती जो कठपुतलो आहे मां पंहिंजी कयल खता ते शर्मंदो आहियां वेलोस माण्हू कॾहिं बि पंहिंजे लूस लूस खां नाहे मुड़ंदो भले तूं मोरे अॻियां सोन थी पओ मूंखे तो ते एतबार नाही एडी दिल में नफरत नहीं कर सही ना होवे मां पंहिंजी गलती जो एतराफ़ करियां थो ॿीहर अहिड़ी गलती ना होवे जे चुकनू ॿीहर अहिड़ी गलती करे पोइ जेका चोर जी सजा उहा चुकनू जी सजा कई जिंदगी जा कसारी पंहिंजे अखियुनि सां ॾिसी चुकी आहे हाणे हर चेहरो ॾिसी अखियूं पढ़ी वठंदी आहियां त हुनजे चेहरे ते छा लिखियल आहे भली दुनिया जे नफ़रतुनि जा अंबार खणी चुकनू जे मथां उछला पंहिंजे गुलनि मथां बर्दाश्त करे पंहिंजे उजरे अंदर जी इहा ई गवाही ॾींदो मां तव्हां लाइ खीर वांगुरु साफ़ आहियां हमरे का बि तोरी सफ़ाई न खपे मां बार बार छपाई ॾींदुसि छो त मां कुंजल जो केचो बणिजी चुको आहियां बस वाधारे बकवास न कर जंहिं पेरनि सां आयो आहीं उन्हनि सां वापसि हलियो वञ न त